नौजवान साथी और छोटे छोटे बच्चों और हमारे बीच हमारे माता बहन, सरना स्थल में विश्व आदिवासी दिवस मनावे कर खातिर एकजुट ही, तो इन सब के हमार तरफ से जय धर्म जोहार। आज के दिन पूरे विश्व में आदिवासी सेमिनार करके आह्वान करल गेलक कि देश विदेश में जितने भी आदिवासी लोग हैं, वो लोग एक सम्मेलन करके पूरे विश्व में संदेश देने के काम किया कि जितने भी हमारे आदिवासी हक और अधिकार से शोषित पीड़ित है, उनका कैसे उत्थान हो, इस मकसद से पूरे विश्व में जुटान होकर याद करल गेलक कि कौन कौन क्षेत्र में आदिवासी समाज से समाज के वास्ते, देश के वास्ते शहीद होलन, ओकरा भी याद करना। याद के साथ साथ हमार जितना भी आदिवासी समाज के पढ़ावे लिखावे में, हेलो, पढ़ावे लिखावे में ओकर माय बाप बहुत कष्ट से पढ़ावे लिखावा थी कि हमार बेटा, हमार भतीजा, हमार नाती पोता जितने भी होथिन, वो सही शिक्षा देते हुए, ओखिन के सही एजुकेशन देते हुए अच्छा अच्छा अफसर बनाओ, अच्छा अच्छा मास्टर बनाओ, अच्छा अच्छा समाज के नेतृत्वकर्ता बनाओ, ये सब सोच के पढ़ाओ लिखावा है। मगर ओकरे जेकर वास्ते हमें पढ़ा लिखा के भेजाइए, वो और एक आरक्षण कोटा हुआ, आरक्षण कोटा में हुआ है कि कम मार्क्स लावल में भी वहां पास करल जा, मगर वो आरक्षण के खत्म करल जा रहा है। तो खत्म करल जा रहा है तो हमें के एक सरना कोड भी है, कोड न मिले के कारण हम आदिवासी एक ना हो सके, दूसरा दूसरा धर्म संस्कृति में विलुप्त होने के कगार में हमें चल गए। आज जब हमें के धर्म कोड मिल जाते तो हम एक मंच में रह तो दुनिया के बहुत बड़ा विशाल हमें नजर आए, और विशाल नजर में हम ये ताकत देखे, खाली हम खड़ा हुआ बोलबे ना, खाली खड़ा होबे तो हम सबसे बड़ा ताकतवर कर लेबे आदिवासी पूरे देश में, इतना संख्या है। मगर आज हम इनको मिशन मान लो, कोई हिंदू मान लो, बजरंग बली के लोकेट टांग लो कि हम विश्व आदिवासी परिषद के सदस्य लागे, मेंबर लागे। इस चीज में हमें गिनती आ जाइए, होकर चलते हम के सरना कोट न रहे के कारण बहुत सा पढ़ाई लिखाई से वंचित आरक्षण लुटाया जा रहा है। अपन सीएटी एक्ट, एसपीटी एक्ट जो कानून है, वो कानून के भी हम के धरातल पर लागू न रहे के कारण हमारे समाज के कुछ चांगुल में आ जाती, दलालों के चांगुल में और जमीन के लुटेवावे के काम करा थी। और सुप्रीम कोर्ट द्वारा भी पूरा पारित करल गेल है कि भारत देश में जितने भी जल, जंगल, जमीन में अधिकार आदिवासियों का स्वामित्व प्राप्त है, प्राप्त है। मगर अभी देखा कि बहुत सा आदिवासी सब फॉरेस्ट लैंड के अंतर्गत जंगल में रहा थी, ओखिन के भी खाली करल जा रहा है कि सरकारी संपत्ति है, आप यहाँ से हटो। इस तरह से बहुत जगह खदेड़ खदेड़ के खाली करवल जा रहा है पुलिस के द्वारा। और इन लॉकडाउन में हम इनके शोषण अत्याचार करे के वास्ते बहुत सा ऐसा कानून पारित करल जा रहा है। दुनिया के लिए लॉकडाउन और ओकर लिए कानून के छेड़छाड़ करके हमार जो मजदूरी श्रम कानून जो है रेत, ओकरा भी छेड़छाड़ करके ओकरा 12 घंटा कानून में है। श्रम कानून में कानून है कि 12, 8 घंटा काम, 8 घंटा आराम। मगर आप ऐसा कानून तोड़ के खत्म कर जा रहा कि 12 घंटा से भी ऊपर काम लेते, मगर तोरा मजदूरी कम मिलता। इस तरह से बहुत सा कानून के तोड़ खत्म कर जा रहा है। इसीलिए जागरूक होला समाज। हमारा आदिवासी समाज, एक तीर एक समान, आदिवासी एक समान, एकदम ये आह्वान करते हुए पूरे देश में संदेश, हमारे पतरातू प्रखंड के जितने भी आदिवासी हैं, एक जहिया हो जाएगा, तहिया सत्ता पलट देगा यहाँ आदिवासी समाज। ऐसा कैसे दिखा पड़ता। इतना ही करके आप बारिश वाणी का विराम दवाइए और एकजुट, एक सोच, एक धारा में चला आदिवासी सब। और इतने ही करके आप वाणी के विराम देवतियों और सभी को हमारे तरफ से जय धर्म और जोहार सबके। बहुत बहुत धन्यवाद।